शराब पीकर वाहन चलाने वालों के खिलाफ अंडाल ट्रैफिक पुलिस विभाग की ओर से विशेष अभियान चलाया गया। इस अभियान के तहत पुलिस टीम ने शहर के विभिन्न चौराहे पर ब्रेथलाइजर के साथ जांच की और शराब पीकर बाइक चलाने वालों के खिलाफ कार्रवाई की। इस संदर्भ में ट्रैफिक विभाग की तरफ से कहा गया कि अभियान के तहत शराब पीकर बाइक चलाने वालों के खिलाफ जुर्माना लगाया गया और उनके वाहन को भी जब्त किया गया। इसके अलावा शराब पीकर बाइक चलाने वालों के लाइसेंस भी रद्द किए जा सकते हैं। अंडाल ट्रैफिक विभाग के अधिकारियों ने कहा कि यह अभियान लोगों को परेशान करने के लिए नहीं, बल्कि उनकी सुरक्षा सुनिश्चित करने के लिए चलाया जा रहा है। उन्होंने कहा कि शराब पीकर बाइक चलाना न केवल चालक की जान के लिए खतरा है, बल्कि सड़क पर चल रहे अन्य लोगों के लिए भी समस्या का कारण बन सकती है। আজকে আমরা ড্রাঙ্কেন ড্রাইভিং, ট্রিপল রাইডিং আর র্যাশ ড্রাইভিং কে নিয়ে স্পেশাল ড্রাইভ করছি, যেহেতু আজকে নিউ ইয়ার ইভ ডিসেম্বর 31 প্রচুর মানুষ বেরোয়, পার্টি ওয়ার্টি হয়। তো তাই আমরা দুর্ঘটনা যেন না হয় বলে আমরা আজকে স্পেশাল ড্রাইভ করছি। আর এখন পর্যন্ত আমাদের এডিপিসি এরিয়াতে 15টা কেস হয়েছে ড্রাঙ্কেন ড্রাইভিং এর, 8টা ট্রিপল রাইডিং এর কেস হয়েছে। আপনাদের মাধ্যমে সবাইকে বলতে চাই কি যে ট্রাফিক আইন আছে ওটাকে মেনে চলুন, আর মদ্যপিত অবস্থায় গাড়ি চালাবেন না, আর ট্রিপল রাইডিং করবেন না, র্যাশ ড্রাইভিং করবেন না। শুধু আপনাদের জন্য নয়, বাকি যে পথচারীরা আছে ওদের জন্য অসুবিধা হয়ে যাবে আর পথ দুর্ঘটনা হওয়ার সম্ভাবনা বেড়ে যাবে।